दादू मां खे ख़बर ॾींदा हलूं वासिफ़ आज़ाद सूमिरो जी रिपोर्ट मुताबिक़ पीस बेकरी वारा दादूअ में मुतबादिल बेकरी न हुजण सबबि नाजाइज़ फ़ाइदो हासिल करण लॻा, जॾहिं त मैदो तेल वग़ैरह ऐं बेकरीअ में इस्तेमालु थींदड़ काफ़ी शयुनि जा रेट घटि थियण जे बावजूदि बि पीस बेकरीअ वारनि रेट न घटाया, उल्टो अवाम खे ॿिन्ही हथनि सां फुरण ऐं लुटण लॻा। ॿ पाउंड वारो बहितरीन क्वालिटीअ वारो 900 रुपया वारो केक पीस बेकरीअ वारा 1260 रुपया में विकिरो करण लॻा ऐं 800 रुपया किलो वारा बिस्किट 1080 रुपया में किलो, 900 रुपया किलो वारी मिठाई 1120 रुपया किलो में विकिरो, 1000 रुपया वारो माओ ऐं बर्फ़ी 1400 रुपया में किलो विकिरो करे अवाम खे ॿिन्ही हथनि सां लुटण ऐं फुरण लॻा आहिनि। दादू वासिन DC दादू ऐं AC दादू खे पुरज़ोर मुतालबो कयो त पीस बेकरी जे मालिकनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे रेट लिस्ट कंट्रोल करायो वञे ऐं ज़िलई इंतज़ामिया तरफ़ां मुनासिब रेट वारी लिस्ट जारी कई वञे। जी दा बिस्किट जो छा रेट आहे किलो? 1080 रुपया बिस्किट जो 1080 रुपया किलो। ऐं ब्रेड कीअं आहे? वॾो नंढी आहे 210 अच्छा। ऐं मिठाई जो छा रेट आहे किलो? 1120 ऐं माए जो ऐं बर्फ़ी जो 1400 रुपया किलो। ऐं 2 पाउंड जो केक 1 पाउंड जो जी 630 हुकुम कयो। बिल्कुलु छा रेट आहे किलो मिठाई जो? मिठाई जो जी तव्हां ॿुधायो न, तव्हां रोकियो न। 1120 ऐं केक जो छा रेट आहे 2 पाउंड जो? 1060 रुपया। ऐं मिठाई जो छा रेट आहे? 1100 रुपया किलो। माए ऐं बर्फ़ी जो? माए ऐं बर्फ़ी जो छा रेट आहे? 1400 रुपया किलो। तव्हांजो नालो? आंदर जो नालो छा आहे हिन बेकरी जो? पेस बेकरी न, उन जो नालो त हूंदो न?